कतरा स्वांग छ, धोळ साडी पेरन आमेली कचू। हा, हा, हा। कतेरो विषय, कुणसे पुराणेम धोळ साडी उठ काढो तो? हा, नी। मस्त। कचर होतोय। हा, उठ भेटत महाराज। हा। युट्यूब आडमा आवगो वंदून देखेत मन जरा। हा, वा। अतरा लबाड बोलन भजनेऊन का चमकावचो? हा, नी। आवो वत पचजूच खाणो। वा, वा। आणि आवो जको लेणो। लेणो। बोला जाय हरकत छेनी। हा, वा। पण मनेती काही न छाटणो। हा, वा। हा? हा। खरं? वा, वा, वा। ज्यादा कमी बोलेवाळो कोनी। हा। गोदावरी तांडो मन मालम छ, मागत चमकन रुच पण आवाजात होडी अंगजेन मग काय कर्याळो छु महाराज? हा, महाकिल्ला सात भजनेरो। बराबर छेनी? काही भजनान चले गेतात। आपण किल्ला समाळ्यावरच मनक्या बरोबर छेनी। वरच मा येला पडले आज। आज वरम येला पडच, वरम येला। बोल सद्गुरुनाथ भगवान की जय। कोनी आपण हायनु छे। म लुचू विषय, दोई लुचू पण हायनु कोनी जसे थांब तू गडबड कर मग। हा। मन प्रश्न विचारेस विला। वा, वा, वा। 13 यमेन। हा। 27 चंद्रेन। चंद्रेन। अन 10 केन केरू? हा। ध्यान छ का? हा? हा। पण मग कुचुनी कामदेवेन दी, दी। भूतेन दी, दी। कृष्णेन एक, एक। अरे महादेवेन एक कर बेरीज। हाव नी। अतरा अनपढ सगळे 15 शिके शिकायन चौथी वाळ ढुस मारते विंदे। हाव नी, हाव नी। बराबर। हा? उजी एकांद्री घेऊन रचना रचे जायनी तोन। रचना रचे जायनी तोन। रचना रचे जायनी तोन। ये भजन सारांश रूप रे। हमारे मनोज हरिभक्त पारायण मनोज भाऊ, हमारे माऊलीरो झिलकरी वर्षामती 51 रुपयारो पारितोषिक छ। ससरो तो कहा भला। अरे ससरो जकोळ वायाम तीत काढ। काढ। मूळ पत्रिका दच। दच। पछी का बलाय कोनी? का बलाय? वीक पॉइंट छोडचो न भजन वचक वचक भजन का ले रे? महादेवेन का बलाय कोनी? का बलाय कोनी महादेवेन? मन काय मला मारटिले तुमचं लय। वो सीताराम महाराजेन पूछ। मारे काढिले पार। आणि ये तो रचना। पण जमाईल का बलाय कोनी, या कारण काय छ रा? तांडे पर। एका कार्य। हे भजने सारांश रूपे शिवाजी काका राठोड खंडाळी, वंदूर सामती 51 रुपया। ओर सातोन सात हमारो, मारो मोटो मामा श्री तुकाराम भोजा राठोड मालेवाडी, वंदूर सामती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। वंदूर सातोन सात मारो दुसरो मामा रोहिदास भोजा राठोड मालेवाडी तांडा, वंदूर सामती सुद्धा 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। तार बी मामाना नातच छ काय? मस्त। केशव वसराम राठोड तंटामुक्ती अध्यक्ष, गोदावरी तांडा, ये हमारे साहेब सामती 101 रुपया पारितोषिक। हा। बालू शिवाजी पवार, वंदूर सामती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। अशोक धरमचंद राठोड, सरपंच ढोळकेवाडी, वंदूर नामेती सुद्धा 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। ई तो रचना। आणि एक मगध देशेर माई कार्य। हाव नी। राजा, हा, हा। प्रजापती। हा वा। ये दक्ष राजा वरणभात केरे। हाव नी। ओर नाम पेलो प्रजापती रे। वा, वा, वा। मस्त रे। येंदून मोदी अतरी सुविधा देना पर फ्री तिकीट करना के तो आज कसे मरेन आयो। हा। ओवडी पंढरपूर, ओवडी आळंदी जान पुस्तक लान वाचो नी। हाव नी। वाचेन जाईनी। एकेन वाचेन लगाडो छो न तम सांभळो छो। हा। हा, हा, हा। हा। तमारो भले जान गण्या, हा। सांभळ कच, ई कनाई आवच कच सपाट। इज्या तो मारपेक्षा नकराळो। हाव नी। हाव, हाव। तमेन कळो कोणती उची जो। हा। भजने मजा आवाच, पण दिंडी लगाडच भारी। हा, हा, मस्त। कोनी? हा। पण तांडेवाळेर एक विषय छ। काई? वो केते आपणेन हाई विषय लो मत। हा, महाभारत लो। महाभारत लो गंगा कंती सुरुवात करो। हा। कोनी का? पण जसं को टच करे सोई टच आउट वेनी। तमेन के तो रुयेर माई निंदा काढो तो ना हाबरी ठोकर रेतो। रुयेम काढो के निंदा। हाव नी? तमेन के गचप रुयेम निंदा काढो। हाबरी टेम जायर काम। हाबरी टेम काम। खरो बोले मन केस मग। तू मार मत खरायस रे। हा, आजा। खरं? विष्णु प्रेमदास चव्हाण, ई मार भाऊकी, मार भाऊ सामती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात छ। हा। जना से लोक प्रजापती निमंत्रण कीदे। हा। प्रजापती आयो। आयो। पण काय हो? सेती मोठ बेटी। हा। वो छोरी नाम पार्वती कोनी के द्यावे मा। हा। पार्वती छेनी। बोलो मत, मन मालम छ कोई को मत आपता। राम्या इचकडा मात घाल मत माटी लगेच येत गो। छोरी नाम सती। सती। आणि लाडकी छोरी बापेर। हा। बापेर लाडकी छोरी, बाप जारो जना केरी बा। हा। मै तार सोबत आवचू रे, बारक्या बाल बच्चा जर हात किदो तो याडीन बाप वंजको। हा। सोबत ले जाओ, चाल कस खेडेन जान भाजीपालो लियावा। लियावा। ले जाओ तो याडी तो। ले जाओ, ले जाओ। तम चमकोच मत, म तमारोच छु। उद्या। म काई घणमेरो नव, तमार लोई पांजरो, तमार नाते मायरो छु। दचकन बोले छी। काई गोदावरी कनच करन काई। घाबरो मत या, काई घाबरो। घाबरोच मत, तमेन वाटे परवाती म बोली तो। सीताराम महाराज साहेब राव कसन बोली, पण हमार विरोध बोले छी, काई दाब फी भी येतो मन को। हा। यंदून जर 6 महिना छुटे दिन तो गण्यार नाम बदल। आणि महाराजेर जीव एकदम फुलोज मत या, लाईट जर चले गई तो महाराज तमेन दिखाई भी नहीं आता। खरं बोललो तुम्ही। हा, आणि महाराज। सभा भराई रे, सभा भराई। या भजनेर सारांश स्वरूपे सकलूबाई रामा राठोड तेलंगणा, ये मार माता माऊली नामेती विना। ये हमार गमाबाई रामा चव्हाण। वा। ये माता माऊलीर भेन। हा। कोनी का? वा, वा, वा। असो मारो लाडको गण्या भजनेन आय करन वोर नामेती, हा, 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। हिराबाई बंशी राठोड, तेलंगणा, वो माता माऊली नामेती सुद्धा 21 रुपये पारितोषिक आहे। हा। सेवा भराई रे, सेवा भराई। बोल, तुम्ही बोल। वो सभार माई असो एक व्यक्ती र। हा, कसो र? असो एक व्यक्ती आमेलो। हा वा। जेर नाम। काई छ? जेर नाम। हा, हा। कसे नाव होत? बाटी खायेन घर बेटरी कोनी आमे। कसे नाव छ, काई खातो ना? हा? हा, हा। महाबीज नामेरो राजा राहू। काय कर मेलो तो? हा, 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 हा। कमाई काई छ? हा। अरे आता स्टेजे पार सारू भजन्यान पद लागच। लागच। पण वत काय करन गो तो, वत सभाम कसेन गो तो? हा। कतरा यज्ञ कर मेलो तो? हा। हा? हा। एक यज्ञ करेन अतरा कार्य पार पाडेन कतरा 15 जणेती वेला कररेच। हा वा। हा? हा। अरे अश्वमेध 84 यज्ञ करतानी इंद्रप्रस्थेर जागा गाठेवाळो। माटी। जेर नाम महाबीज नामेरो राजा। हा। सभार माई बेटो, सभार माई। बेटो। ज्ञानीन विचार किदो ओर मनेन। बोल, बोल, बोल। सभा मंडळीमा बेटो तो जाणे। अरे सभा माई बेटो तो जाणे। वोर माई एक बाई रे ना। मनकेरच वायर देखेनी अडक जाय होटो जाण। बरोबर। गणी अंग बोलायचा कानरस फुटेलार भेन। पडो तो काय हाय गायती पड्यावो छेनीस भेन। कुंटलेरो भोत पडे जमीने। जना वत एक छोरी। हा। जेर नाम गंगा छ। वा, वा, वा। जेर नाम गंगा छ। गंगा छ। हा। आणि वो सभार माई आये सारू घाई घाई कररी। हा। ब्रह्मेर सभा छ। वा। ऋषी मुनी, हा। जपी तपी, हा। ज्ञानी ध्यानी लोक से आमेले छ। हा। आणि ये सभाम जाय सारू, हा, हुशी मररी, हुशी जा। मारे। नितीन अर्जुन चौहान, गोर सेना गंगाखेड़। अब हमारो गोर सेनारो तालुका अध्यक्ष नितीन भाऊ, म समाजे बोलेवाळो मनक्या छू, म असे छोड दिनो, पण मार नसीबेन वसो जारो। काय करेवाळो छू? हा, कोण केतो म लोहार माई हात दकाय नको जाळ्याने, तोला सुनीच। मानो कोनी। हा। कारण वो दिन एक हाती तो सेवादास माऊली म्हणून आनंद हाते देवी इच्छा तृप्त करे असा मानू छू। हा। सुनील वामन भाऊ चव्हाण ही मार बंधुराज वोर सामुती 51 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। घाई घाई कररी जायेन, पण आंघोळी कोनी किदी ती जीवेन। लगा, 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 भिगरी बोल। उशीर विये सभान जाये। उशीर विये सभान जाये। घाई घाईती पाणी रेडेन, उशीर वेजा मन सभाम जायेन। बोल, बोल, बोल। घाई घाईती वस्त्र करी परिधान। हा, हा। काळे वेळे घडी आवगी तो चुकेनी तोन मन। बोल, बोल। घाई घाईती आंघोळी किदी। किदी। आणि घाई घाईती कपडा पेरी। हा वा। पण वेळ जर आवगी, हा, हा। प्रसंग जर आवगी मरा। हा वा। हा? हा। मनोज भाऊ, हा। प्रसंग समय केनी छोडेनी। छोडे। घाई घाईती कपडा पेरीस पण हा। काही लगो। काही रे? काही लगो। हा, हा। थोडी वेळ आई झिलान। हा। गंगा छोरीरो पदर गो वरन। बोल, बोल। थोडा देखली तो गंगा। झिलेरो पदर पडते बरोबर। हा वा। मनक्यार दृष्टी घण खराब रच। हा, हा, हा। बराबर। कोनी का? हा। आणि महाभिष नामेरो राजा, राजा। तो सभा माईती छोरी कपडा पेररी जको देखरो। हा। वतरान माई वाळ मारी। मारी। आणि वाळ मारते बरोबर डिले पररो पदर वरगो। पदर। पदर वरते बरोबर गंगा बी वरे सामू देखरी छ न, ऊ ई देखन एकमेकेन हसरे, एकमेकेन देखन। हसरे। रिसाया रे बरमदेव। 125 रुपये ललिताबाई भीमराव राठोड, तेलंगणा, ये माता बहिणी नामेती 51 रुपये पारितोषिक आहे। धन्यवाद। हमारो भेनोई जय सेवालाल टेंट हाऊस बापूरावजी राठोड साहेब, ये समिती सुद्धा 51 रुपये पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात छ। हा। जना वो टाइमेन महाराज। काय गो? रिस आवी बरमेन। हा। हाई जर खेळ करते वियो, हा। हाई जर चालतो वियो, वियो। तो कत चालच? हा। जे जागे भारतेर भूमी छ। हा। आणि भूमी रूप रे वा, वा। वाया करतो आव, हा। भजन करतो आव, हा। थट्टा मस्करी करतो आव, हा। एकमेकर विनोदर माई रात घालतो आव, वा, वा। भजनेम नाचतो आव रे। हा, हा, हा। ऊपर कती छेनी। छेनी, छेनी। छेनी। हा। जना ब्रह्मदेवे रिसाई, हा। आवडी थट्टा मस्करी करन, हा। मार सभार माई केलागो आवडा मोठो, हा। घनघोर। वा, वा, वा। असो वेदना छ केलागो ई। आणि येरे माई हसच। हा वा। पच वोन रिस आवगी जना, हा। वो गंगा नामेर छोरीन श्राप दिनो। शाप भानुदास रामा चव्हाण, माजी सैनिक, आणि मधुकर लक्ष्मण चव्हाण, PSI साहेब, इंदूर सामती 51 रुपया आणि साहेब सामती 51 रुपया पारितोषिक आयो। ओ दुनिया खाती तो दीनदयाळ दुःखेर डोंगरे माईती सुखेर सागरेन लान। हा। माया प्रपंच नेस दे आशा मानूचू। वा, वा, वा। जना ब्रह्मदेव हा, वा। गंगान शाप दे दिनो, गंगान शाप। दिनो। रे लागी गंगा, रे लागी, रे लागी गंगा। जना शाप देते बरोबर। हावा। पण जर असो थट्टा मस्करीच करेर वे, वे। संसारच करेर तो भूतलेप जो करेर शाप देर लागे। हावा। पण छोरी केलाग हाई सभा छोडन जाऊ। हावा। जेर नाम इंद्र सभा छ, हावा। जेन ब्रह्म सभा केरे छ। हावा। आणि सभार माई बेटे बेटा आवडा मोठो मान। हा। मारो अपमान वेगो। वेगो। करन छोरी रोरीच। वा, वा, वा। छोरी? रोरीच। रोरीच। हा। अब रोरी जना। काय वेगो? काय करायचं? हा। ए गाणे तो खेळ रे गंगा छोरी रे। माईकडलं। कशी वेळ लावो भगवान, लावी। हा, अशोक तिलकचंद राठोड, सरपंच ढोलकेवाडी, ओर सामती 501 रुपया। कत छ रो? हा। अरे वो कत छ रो देखो। अरे मरगे ठारा ठारा। छ का काही? हा, हा, छ, छ। अरे काय एकेन एक बोलरेच काय रागून बोलच। वो तो छान आदे लागोच महाराज, बुडे मनक्या छो। हा, मार चुके तर कोत। हा। चूक तो म हानू छोडू चु, पण 501 जण तर काने को बोल रहे। हा। प्रेमदास चव्हाण, ई मार याडी नानकी बोडी, वरे सामुती 21 रुपया पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। उपशाप मांगी। हा। भगवान, हाव। देवा, हा। पण मारो कलागो। हा। मारे एक वात छ। हा। मारो यार भेट कत वी। हा, हा। हाव, भेट कना वी कलागो। भेट कना वी। हा, वा। ई कलागो, हा। भूतले रूप रे। वा, वा। भूतले रूप रे। हा, वा। कोनी का? वा, वा। राजा। हा। पण, हा। काय? पण ती बना मेलो राजा। अनु कोनी? हा। अडकरेचो का तर? हाव नी। तम चमको मत। हा। हा? हम चमकानी महाराज। तू रे फाम चमकानी। तू रे फाम अजाबाद चमकानी महाराज। आपल्याला एक बार उडी आहे, आंध्रा मारे जन्म केली क्यों काही? मग मोटरसायकल पर पड गेली। हाव नी। पच काय आपण मारे सारू? आता कोई मारे नाही, आपण हात बकम असा। भूतले रूप रे। हा। हा? हा। सूर्यवंशी कुळेर माई प्रदीप नामेरो राजा छ। हा। आणि राजार उदरेन केलागो एक छोरा जन्मेन आमेलो छ। हा वा। जेर नाम काय छ? हा। संतनु नामेरो राजा छ। हा वा। तम कोमत र बडा। हा। हा। तम गचप बेसो, मार परीक्षा लेन बेटेचो तो मन आंग आंग कापी करेचो तो नको गचप नापास कोई। हा, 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 हा। मन नापास करे तो मन क्याच करो। वा, वा, वा। मन माफ करो मत आप तो। हा, वा नी। तम क्याच करे कोशिश करो, आज गण्या आमेलो। हा, वा, हा, वा। कोनी का? हा, वा। सवार परभाती उठन तमे टांडेवाळ राम राम जर करिये दिऊ, हा, हा। तो मार नाम गण्या मत कोई ध्यान रखाड़ो। कटर होतो को माटी काय भांडो रेंदून क्या असलो? भीमाबाई पंडित चव्हाण या माता माऊली नामेती 101 रुपया पारितोषिक। ये याडीर भेनेर बेटी आंध्रा तेलंगणा आणि वंदूर सातोसात शांताबाई लक्ष्मण राठोड व माता माऊली नामेती आंध्रा तेलंगणा वंदूर सामती सुद्धा 51 रुपया। वंदूर सातोसात कायची? अविनाश भानदास राठोड, ढवळकेवाडी, येंदूर सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे। मन निस्ती होत छेनी। हा। महाराज वत बेसन रे रो। हाई जे लाईट छ, यन टमको मार दे रो। केर गरजच छे। वा, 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 वा। दोई तिन्ही भजना ई सारो सांभळे रो, ई लाईट बंद वेगी, टाइम है वो। हा, वा। कोनी का? हा। अतरा बोलो छु, हा। आणि बोलतू बोलतू राजा मात्र, हा। वो गंगान खून के दिनो छ। वा, वा। राजा भूतले रूप रहायच। अभी छोरी कुकू आवच, वाया कुकू होच। आणि आजेरो कार्यार माई पंडू राजार यज्ञ कुकू समारंभ होच। हाई रात भरो देखेर छ। वा, वा। कोनी का? हा। आणि ये तो केरे तो मन 4 वाजे लोगो दोई तिन्ही भजनान छोडो, विजू तू कोनी आयो तो। हा, हा। जना केरे वो गणे मात। हा। दोई तिन्ही भजनान 4 वाजे लोगो छोडो, म तो करो तू 7 वाजे लोगो न छोडो तो ठीक छे। हा, खर परीक्षा कळत, अतरा बोलन कार्यक्रम थांबवाळो छु।